बुलेट हवा से गिरी है कमरा वगैरनिया हम मरब। धोनी चटना वाला गाना सुनावा ना। सुनावा ना। हट चल एमबी ना हट सुनावा ना। हट सर एमबी ना ही त कहे त नहीं आप सुनावा ना। हम मोबाइल हम अभी तुम्हें रन करके ठीक ना हम अभी में रन करके ठीक है ठीक हो जा अब साला पासपोर्टो बतावे न कर ले कैसे ढूंढ छीनला वाला गाना सुनिए साला पासपोर्टो पूछे ये कितना दूर चल गेले बतावा ना साला गेले हिया से बतावा ना हट जो ना साला अबे तो नहीं आप बतावा ना हट चला बता दे बता का साला जाबे हिया से बतावा ना साला जाबे के नहीं से जो हिया से जो ना साला अबे तो नहीं आप बतावा ना जाबे के नहीं